कि भोरही से जो हथ बटिया कि भैले गध बेरिए माई आ कहवा बेलमले रथवा राहुल कि भैले अतना देरिए माई हो कि खड़ा बानी लेके कब से गंगा जी के पनिया हो आई तुए मैया धोती तोहरो चरनिया हो खड़ा बानी लेके कब से गंगा जी के पनिया हो आई तुए मैया धोती तोहरो चरनिया हो देरी ना लगावो जल्दी अब चढ़ के सेरिए माई कि देरी ना लगावो जल्दी अब चढ़ के सेरिए माई कहवा बेलमले रथवा भइले अतना देरी माई कहवा बेलमले रथवा भइले अतना देरी माई बहुत बहुत आशीर्वाद। हेलो 4 दिन पहले को गाना छूटल जरा कलम से लिखल हमार मित्र हमार भाई आदरणीय मुन्ना मोहित बहुत ही बढ़िया गीतकार भोजपुरी के आसमान पे जकर नाम चमकत बाज के डेट में परसों एगो गाना रिलीज भइल किया बंद करके वो गाना के अपार सफलता के बाद हम भाई के बहुत बहुत बधाई देते हैं। स्वागत बा बंदन अभिनंदन। करी लेनी हो रहा बड़ी असरा लगा के हो सोने के थरिया में आरती सजा के एगो आन्हर आदमी मंदिर में जात रहे सुन लेवे के बा काहे कि बुरबको आदमी कब बढ़िया बात कहेला आ जितना यूट्यूब वाला भाई वालों ई बात जरूर रिकॉर्ड करिए लोग तो लोग हमेशा रील पर बनाते हैं बात के एगो आन्हर आदमी मंदिर में जात रहे आ बड़ी धाका लाग रहे आंखिया वाला लोग ठेउनिया से ठेल दे गोड़वा दाब दे लेकिन आगे जाए ना दे सो करके तो कहे कि आंखी बंद करके भैया चल जाए दो हमरा के एक आदमी किसी आइल कॉलेज के देखा जाइबे रे देखा देखबे हो जा तोरा आंखी बा हां कॉलेज के भैया भले हम कुछ ना देखो ई दोसर बात बा लेकिन जेकरा खातिर जात नहीं उ त हमरा के देख ले कि हम कैसन बानी हां सही बात उनके नु सब्जी आवे के मुआवे के बा आंख तारक उहे दले बड़े हमारो आंखिया उहे ले ले बड़े एही से लइका ओकर से तनी मीठा मीठा थोपरी बजाए कि करी लेनी होरा बड़ी असदा सोने के थरिया में आरती सजा के करी लेनी होरा बड़ी कतना बढ़िया बात बा हिंदी में कहनु तो ही बतिया के कहब कि आग्रह कइनी है अंग्रेजी में वही बतिया के कहब त लोग तनी स्टैंडर्ड म्यूजिक रिक्वेस्ट कइले है आ भोजपुरी में कि करी लेनी होरा बड़ी असरा लगा के हो सोने के थरिया में आरती सजा के बबुआ पुकारे काहे सुनलू ना तेरे माई बालका पुकारे काहे सुनलू ना तेरे माई कहवा बेलमले रथवा भइले
अतना तेरी माई कहाँ बेलम ले रथवा भैले अतना तेरी माई बहुत बहुत आशीर्वाद कलश की माई हो कि पुतवा कुपूत होला माई ना कुमाई हो राजू के होखे जनी तीह जग हसाई हो कि पुतवा कुपूत होला माई ना कुमाई हो राजू के होखे जनी तीह जग हसाई हो सुरेंद्र संतोष पे तनिकी नजरिया दो फेरी माई सुरेंद्र संतोष पे तनिकी बहुत ही बढ़िया हमारे बड़ भाई उपस्थित बड़े भैया का हम सम्मान करते हैं आदरणीय श्री संजय ओझा जे अपना निपढ़ लगावल जे सबसे ज्यादा पढ़ल अपने आप के निपढ़ बतावल भैया के सम्मान करते हैं कहाँ है अर की संजय मुना पर तनिकी नजरिया तो फेरी माई कहवा बेलम ले रथवा भैले अतना तेरी माई कहवा बेलम ले रथवा भैले अतना तेरी माई हो रही से जो हथ बटिया भैले गाथा तेरी माई कहवा बेलम ले रथवा भैले अतना तेरी माई कहवा बेलम ले रथवा भैले अतना तेरी माई एक बार फिर से बोलिए सांचे दरबार की जय हो।